मन, ये पड़हा के बैठक के छोटा बैठक ना लगे, ठीक ना? ये पड़हा के बैठक छोटा बैठक ना लगे, ये का हके शुरुआत हके आइज कर। और ये पहला उदाहरण बनतो लोहरदगा जिला में कि गढ़ कसमार 15 पड़हा लड़का लड़की का अगर इस तरह का मैटर अगर कल के दिन में आएगा तो इसी तरह का पंच बैठेगा और इसी तरह का दंड और जुर्माना के साथ में दंडित किया जाएगा। ये उदाहरण बनतो हमिन के लिए। से ले हमर नौजवान भाई मने जितना मने है, हम इसीलिए तो इनकी इस बात की बोला थी नहीं कि काइल के दिन में ये लिखित में जातो, काइल के दिन में ये जितना सारा चीजें रिकॉर्ड होआ थो नहीं, जितना फोटो पटे जाथे, से के हमिन यहे ट्रिक उगलान के पूरा झारखंड के हिलाए के काम करब। यस। लेकिन अपने आप के कमजोर नहीं सोचबा, अपने आप के कमजोर नहीं सोचबा। हमिन के तो प्रथा में लिखले हो नहीं, पहले पद्दा पड़हा, पंच पड़हा, सारा कुछ लिखल है। से ले हमिन के जब गांव में फैसला नहीं होलक, से ले आइज हमिन 15 पड़हा के अंतर्गत में बैठली। अब 15 पड़हा जब आइज ई फैसला कर देलक नहीं, तो अगर 15 पड़हा में फैसला नहीं हो पारतक, तो हो सके 21 पड़हा में जातक, 21 टेम्पा माइरो खाता। क्या बाबा? नहीं खाता है? अगर 21 पड़हा से फिर चल जाते 40 पड़हा, तो हो सके 40 टेम्पा मारता है, तब दिक्कत तो होता। से ले कहे के मतलब ई है कि अब हमिन के जितना नौजवान भाई मने है का, हम एक अब तोहरे में के सब हमर नौजवान जे हमर जैसे नौजवान भाई मन के अब ईट ना हमिन जाना थी सब पारंपरिक व्यवस्था, स्वशासन व्यवस्था, पेसा कानून लागू होई गेलक। अब ई लागू होई गेलक नहीं तो आई सीट से हमिन शुरुआतो कर लेली। अब ई शुरुआत होल हो नहीं तो हमिन तोहरे में के बोला थी जितना 15 पड़हा के जितना पदाधिकारी दादा मन के कि हमिन 17 तारीख के आमंत्रित इनके करा थी, हमिन उठ में बैठब और उठ के बैठल के बाद में हम उठ से फैसला करब। और जितना भी हम चाहब हमर माय मने, बहिन मने, भाई मने है, है ना, इके अब तोहरे के भी जाने के होतो कि एंग्है बिट्टी का जुका लगी का बेटा से का जुका लगदस बा। निमा गे अख़ना मनो, और मला होले इज्जु कानर, कज्जु कानर, नमा गे दिक्कत होना लगी। से ले अक्कु नम्है मइया ख़द्दर हूँ, बब्बू ख़द्दर हूँ एरना रई और आरिन हूँ थोड़ा सा गढ़ कसमार फैसला जो कर देता है, वो अटल रहता है, एन्ने लेखा नमा गे कोई तिंगना मनो। नहीं तो जब तक ई दिन अगर, जब तक ई चीज के हमें नहीं बताए पारब नहीं, तो कल के दिन में का कहबा कि नहीं, ई ओ पड़हा के पदाधिकारी मना ले तो का कर ले, वैसा नहीं, डर होना चाहिए, डर। और बिना डर के समाज कभी चेतेला नहीं। का भाई? डर मनना चाहिए मला। नहीं तो का पड़हा के रथी के दिखाई लग बात नहीं। से ले हम चाहब नहीं कि अब आवे वाला दिन के सिर्फ गढ़ कसमार 15 पड़हा भर न खा, हमिन बटसी भी पाँच पड़हा तैयार ही हो, सात पड़हा के बेल मने आने हम न तैयार रहते। जब सब पड़हा में जब ठीक हो जब और सब आदिवासी में जब एक बटे हो जब तो दूसरा के वाला रे। ठीक ना, ये चीज के हमें करना है। और एखन के बाद आइज के एकदम ताजा बात बताती, लोहरदगा जिला के अंतर्गत हमरे के बीच में अगर ई पड़हा के कमजोर कर देबे नहीं तो बहुत बड़का मुसीबत अत्तो। मुसीबत का अत्तो? इनके जानकारी रई होतो, लेकिन फिर भी तिंगा चलता दादा। आइज कर प्रेस में का निकल गेलक, पेपर मीडिया में, कि झारखंड सरकार का करत हउ, पड़हा के पेसा कानून के तो दे देलक, लेकिन फिर भी हमसे छीने खोजाते। और छीने खोजाते से ले उकरो लड़ाई लड़े के, कैसे लड़ाई लड़े के देख लेवा। ई जे लोहरदगा जिला में जितना बालू घाट है नहीं, वो बालू घाट के बेचे खोजाते। तो पड़हा का कहेला कि सबसे पहले जिस घाट में जो गांव पड़ता है, सबसे पहले उसका प्राथमिकता होना चाहिए, उस पंचायत का होना चाहिए, तब जाके अगल बगल ले सकता है, और नहीं तो बेटा यहाँ घुसने नहीं देंगे। ऐसा नहीं कहे के जरूरत है। इकर में जितना सारा चीज है नहीं, गितिलगढ़, खकपरता, उठिन अति बालू घाट है, तो भैया उठ के बालू घाट के लेवे ले गितिलगढ़, खकपरता जब तैयार नहीं होतो तब ना दूसरा बटकर बाय कि दूसरा बटकर हम जब बोलते बाय का। तो उकरो लड़ाई लड़े को देखा था, इठे कोलसेम्बरी डोभा, हाँ, लवागाई नदी नगड़ा, उठ के बालू घाट के, हड़मू भक्सो, कैमू भक्सो, हाँ, बरगांव कैमो, जुरिया तिगरा, डाड़ू मेढ़ो, एकागुड़ी मेढ़ो, सेन्हा मेढ़ो, जोगना मेढ़ो, उगरा भड़गांव, ये जितना बालू घाट है, तो बालू घाट आखिर सब हमिन के अंगना दुरा से गुजरत है, हमिन के नदी है के नहीं? तो सबसे पहले हम नहीं ओकर मालिक, दूसरा मालिक रे। तो बस पड़हा के धीरे धीरे सब जगह आवा ना बैठे अब। अब तो शुरुआत इठे से हुई गेलक, छोटा ही फैसला सही, लेकिन काइल के दिन में इकर से बड़का फैसला कराओ। तो से ले हम जवान मने, बाबा मने, आयो मने, हम तो बहुत खुशी की बात है कि कम समय में इतना बड़का हम फैसला करली और इके अपने आप के कभी नहीं सोचना है कि खुद दंडित करना है। ये का है कि एक उद्गार है, ये तो छोटा चीज में हम उद्गार करली, छोटा चीज में हम फैसला करली। आवे वाला दिन की कर से बड़का बड़का भी मैटर रहता नहीं, तो सरकार से हमें लिखित के साथ ये चीज के प्रूव करब और उकर प्रूव करे ले जितना गोपाल भाई के जितना दस्तावेज बनलक नहीं, ये तोहरे के बीच में ड्राफ्टिंग रहता, जितना कॉपी में साइन करके गेला नहीं, ये तुमके चिन्ह रहता। और कल के दिन में यही चीज बनतो कि गढ़ कसमार इतना तारीख को ये फैसला कर दिया कि के सरकार भी देखतो। तो यही फैसला के चलते ही हम उतना दूर से आही से ले हम यही कहब कि जितना भी है तेतर जानता यो बगैर रअदर, ठीक रई, कभी हमके गलती मना कि समधी नंजकम कि टोड़रक रहने मला। समाज गने समाज, पद्दा संगे पद्दन मिलबअना रई, समाज संगे समाजन मिलबअना रई, और खोड़हा संगे खोड़हन मिलबअना रई, पड़हा संगे पड़हन मिलबअना रई। और इदिन मिलरआ के नाम चलतो तो निश्चिंत रई, लोहरदगा जिला की सिर्फ ई पद्दा मला, हुरमी पद्दन ठीक ठाक करना रई। तो बहुत सारा कत्थन मल बआलदन लाई, यह कत्था इसन मुंजल हमारे। लगे अथी, इज्जो ता मैटर लगभग खतम मंजा केरा। और 17 तारीख उल्ला तो काना रई नम्है टीम, जितना भी पड़हा से संबंधित, जितना भी सामाजिक अगुवा संबंधित अन्य संगठन होरमन मेखा लगदम। और जे पैसा कारूट पास गा मंजकी रई, लेकिन अदी गही ग्राम सभा एकासे कमना रई, ग्राम सभा गही स्वरूप एन्दरा एकासे मनो, एकासे शक्ति ख़क्खरो, अबड़ा गुट्ठी हुरमी चीज चर्चा नन्ना रई असन। और अदी ख़ोख़ा, चर्चा गही ख़ोख़ा, अइय्या जे कानून नू टूड़चका रई कि पंचायत एक्ट के धारा इतना के तहत जो ग्राम सभा का परिभाषा है, वैसा ग्राम सभा होगा। तो इय्या नमन चर्चा नन्ना रई कि भाई वो जो सरकार लिख दिया है, वो ग्राम सभा का जो स्वरूप था, वो पंचायत समय भी लागू था। और उस ग्राम सभा का ग्राम प्रधान सिर्फ ये पहान को बना करके उसका कॉपी को ग्राम सभा, ये ग्राम सेवक अपना झोला में घुमाता था। तो वैसे ही ग्राम सभा हम लोग को बनाना है, या फिर जो है हमारा पारंपरिक व्यवस्था के हिसाब से जो ग्राम सभा पहले चलता था वैसा बनाना है। इसी में चर्चा परिचर्चा हेतु हम लोग उस बैठक को वहाँ पास रखे हैं और उस बैठक में पिकनिक भी रहेगा और हम लोग का चर्चा भी रहेगा। इसलिए जितना भी तमाम पड़हा से पदधारी हैं और समाज के प्रति सोचने वाले हैं, किसी भी संगठन का है, आदिवासी संगठन का, हर कोई वहाँ पर उपस्थित होइए, आप सबों का आमंत्रण है। दूसरी बात क्या है कि वहाँ कार्यक्रम, वहाँ पिकनिक मनाने के लिए कहीं कोई नेता मंत्री कहीं से फंड नहीं है, इसीलिए स्वेच्छा दान रखे हैं हम लोग। अपना मर्जी से जो उसमें आप लोग, मतलब जो है, जो भी व्यक्ति जाएगा, सबका रजिस्ट्रेशन होगा, उपस्थिति दर्ज होगा, और जो भी आपको 10, 20, 5, 50, 100, 500, जो आपको इच्छा होता है, वहाँ पर दान कीजिए, ताकि हम लोग का पिकनिक भी हो जाएगा और हम लोग का अहम फैसला वहाँ पर होगा। तो ये 18 तारीख को है। तो दो चीज़ अभी यहाँ पर, 17 तारीख को वहाँ जाना है, 18 तारीख को वहाँ जाना है। तो दो चीज़ खबर हुआ। अब तीसरा बात है, गोपाल बाबू, यहाँ पर दो केस था, एक केस में एक पक्ष का लोग उपस्थित नहीं हुआ है, नहीं, एक पक्ष का केस उपस्थित हुआ है। वो मैटर को एक बार जो है आप केवल सुना दीजिए, और उसके लिए जो है ये बैठक में आज हम लोग उसको जिला पड़हा और यहाँ लोकल पड़हा का पदधारी लोग केवल मिल करके उसका सही निर्णायक जो होगा उसको हम लोग लिखने का प्रयास करेंगे। काहे कि एक पक्ष आबे नहीं किया, तो उसके लिए फिर से हम लोग उसको प्रयास करेंगे, फिर बुलाएंगे, है कि नहीं? काहे कि कम से कम तीन नोटिस होना चाहिए। तो ये सारा चीज़ है। तो चलिए उस मैटर को, मतलब लगभग वही है, एक बार पब्लिक को भी बता देने से थोड़ा सा ठीक है।